अब का गाई जब रउआ बहरा चल जानी तो हमारे आधे ना आवेला एकदम याद आवेला। दूसरे जगह टाका भेज जाना तो का करी यही पे कहे के बा कैसे कि गइला तकवना सवतन पालो भइला अरे कहे के बा कैसे कि गइला परदेश बड़ा प्यार बा माई हेकरा चलते डीले ज्यादा हो गई बता डीले कम करना क्या पीछे थोड़ा सा माइक और हाँ और पास कर लीजिए हाँ और वो टोनिया कमाया जाएगा बीटी सुपर साउंड है बीटी सुपर साउंड अगर हम कमाए बना दायरे में रह के गायकी करें पहला कहाँ से गिना लेकिन रउआ के हम कमाए भेजले रहल टाका भिड़ावे ना तनी सा डीले कम कर देती ओजा हम टाका थोड़ी भी लाउता नहीं हतनी भोर जरा सा ओजा हम शटरिंग ठोके नहीं हथौड़ी चला रहे टाका थोड़ी भी डाल लेकिन यही पर एक औरी भार कहे के बा आज कि अरे चढ़ले जवानी रसदार भइल बा ए राजा मनवा हमार बेकरार भइल बा और छोड़े के ना जा दे कि तोहबे मजा मिली कहे के बा कि पलंग के पलाई जतन हिली राजा मजा अरे गर्मी बिता दिहला छोड़ी के घरे जाना में घटारा समझ कि काट जैसे गणेश जरिया सोच
के हमर जीवा बटोरे कहाँ जाई रे कहाँ जेबा ए ठंडा राजा ठोको के वाड़ी में की तो हम मजा मिली कि पलंग के पलाई जगन ही कि हमरा के तड़पा के तू बोला मेरी बारी है, इन भाइयों की बारी है। रौरा कहनी हो कि पलंग के पलाई जब ले ना हिली तब ले मजा ना मिली, तो ऐसा नहीं के कोई है कि भाई जब भाई जाला है ये लोग के भाई जाला है तेरा और खटिया अलगा लग जाला, हमार खटिया अलगा लग जाला। वही के बाप रे बाप ये प्यार कि हमरा के तड़पा के आई हो दादा बुलाना का पैबू ये अंजलि लगे अइबू की ना ए उजाला जी सुनी उजाला जी हमहू के कहे के बा ए उजाला जी ऊ कहले के राजा जी ए, रुकी। रानी जी कहीं कि सेठी हमरा के तड़पा के अच्छा तू बुलाना का पैबू ये अंजलि बुलाइबू की ना ठंडी लागतावे अरा जाई ओढ़ाइबू कि ना ओढ़ाइबू आई हो दादा कि ये कौन जी भाई गुदरा कि ठंडी लागतावे हमके गुदरा ओढ़ाइबू कि ना ओढ़ाइबू का एकदम लोग कहे कि महाराजगंज का और भोजपुरी बुझाइबे न करेला केने देखी भाईवा गुदरा कहत अभी 82 किलोमीटर होने जाए वो निकल टॉप जाए नेपाल तब तक ये अंजलि अच्छा लगे अइबू कि ना तो सुनी सब केहू बहरा चल गइल बा केहू घरे में नहीं कहीं में कहे के बा नहीं खे कि ससुर न घरवा ससुर जे दुआरवा कि होए देवरा गइल हरिहा कौन देवरा है में खरिया ले गई बा सब देवरे हमन जा भाई हो के देवर का हाथ उठाओ तो अब भौसुरी करके क्या है ए बाबू भाई कहता हां भौसुरी ए बाबू हे सब जना देवर लोग के प्रतिनिधित्व तो कराई ना हे गिरी बाबा से हे इतना सुंदर देवर कहाँ मिली हे जा इग्नोर हो जाता सब देवर हमार छोट भाई के इग्नोर कर देता नहीं लोगों ए भैया देखिए तो देवर कितना सुंदर बहुत बाबू बढ़िया साहब। एंकर गिरी बाबा नो गिरी जी हाँ बहुत मजा होता है आनंद होता है यही से नुका करनी है पहले अंजलि जी के बोला झूठे कहनी है कि हमारे बियाह भइल बा झूठे कहनी हम सही में हमारे बियाह भइल बा अगर दोनों जने के जोड़ी लग जाई तो खूब रुपया कमाई ले हम रउआ बियाह का फेरा में रो भागत नहीं अरे कहां गइल आई ना ए देवर जी ए आई ये ना ना यहाँ के देवर ना ए देवर जी ये सारे हमारे भाई खिसिया जाएंगे अच्छा सारे देवर हैं तो पहली ना सुनी कि ससुर न घरवा ससुर जे दुआरवा कि होए देवरा गइल हरिहा कि होए देवरा गइल हरिहा कि उठाला राजा गोदिया में उठाला राजा गोदिया में कि पट्टे मोरी चढ़ल जवानी उठाला राजा गोदिया में
झर दे लेकिन सुनी ए नहीं मुखड़ा के पहले जवाब हमार सुनी यहाँ के कहनी हो नहीं पहले कि हमार उठाला राजा गोदिया में हमार पहले हमार ना हमार तो नहीं से भाई बानू भाई हो बारी हमारी है मेहरारू कहल कि उठाला राजा गोदिया में तो गइल मारदा तो कहल कि झर दे हमरा के रसिया जी राधे श्याम रसिया वहां के गाना हो हमार ना हो कि मौका पाया जो मिलो दुनिया झाड़ ले दे गोलू भैया पेमेंट कटा जाएगा एकदम रेस में आप बाने चाहते हैं कि जल्दी जल्दी करके भाग जाए सुने ना वो एकदम रेस में बाने अरे लले बाने ए ब्यास करने में ज्यादा टाइम लगेगा तो जब बहुत दिक्कत होगा। अरे हाँ क्या कर रहे थे अब आइए उसी म्यूजिक से भैया हो गोलू भैया कि झर दे कि मौका